जय झूलेलाल। मुंहिंजो नालो विदिका आहे। अॼु मां तव्हां सभिनि खे हिकु आखाणी थी ॿुधाए। आखाणी जो नालो आहे सरकार जो फल। हिकु पेपर जो वण हो, उन वण ते हिकु कबूतर वेठो हो। उनजे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकोड़ी पियो ओचितो ई ओचितो छोलियूं अचनि त वह माकोड़ी पाणी में गिरजी गोता पे खाधई। त माकोड़ी खे ॿुधंदो ॾिसी कबूतर चट पट पन पटे पानी में फिटो कयो। त माकोड़ी पंहिंजे अॻियां पन तरंदो ॾिसी उन मां टिप ॾेई वेही रही। त हुन पन तरंदो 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 अची किनारे लॻो। हिन रीति हिन पंहिंजा प्राण बचाया। हिकु त माकोड़ी कबूतर जा लख थोड़ा मनण लॻी। हिकु ॾींहुं माकोड़ी छा ॾिठो त हिकु मारे कबूतर खे पंहिंजे तीर जो निशानो पियो पढ़ाए। त माकोड़ी वञी मारे जे पेर में चक पातो त उनजो तीर घुसी वियो। कबूतर वण तां उड़ामी वियो। हिन रीति हुन पंहिंजा प्राण बचाया। असांखे बि हुन हिक ॿिए जी जान साकार करणु खपजे। जय झूलेलाल।